हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। बशर्ते मोर एके रहिथे के वो बीच में कई कई ऐसे आदमी आ जाथे कि भाई अमुक कलाकार के गीत ला गा, तो उन ला निवेदन करथंव, भाई मोर पास इतना गीत हवय कि मैं दूसर कलाकार के गाए में असमर्थ हूँ, लेकिन आप मन के मान सम्मान रखे बर मैं बिल्कुल अंतिम में गाहूँ, अंतिम छोर में, ऐसे करके उनकर दिल ला भरथंव और गीत संगीत में उन ला सरबोर करथंव मैं। अच्छा। मुकु दे ना मोला गोरी मुकु दे ना वो, मुकु दे ना मोला गोरी मुकु दे ना वो, पिए हवं लिटी टूरी मुकु दे ना वो, पिए हवं लिटी टूरी मुकु दे ना वो। जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन ह देखत हव मनोहर पटेल यूट्यूब चैनल। और आप मन ला पता है कि हम अपन चैनल के माध्यम से हमन ह अपन छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला आप सबके बीच में लाथन और रूबरू कराते रहिथन। तो आज हमर साथ में हमर छत्तीसगढ़ के एक सिंगर हवय, जेखर मन से हमन ह गोठ बात करबो, जो मन ह एक अलग ही पहचान अपन बना चुके हवय। संजय जायसवाल जी हवय हमर साथ में। तो एखर मन से गोठ बात करबो, कहाँ के रहने वाला है और कैसे ये मन ह अपन संगीत के शुरुआत करिन, कैसे सफर रहिस हे, सब कुछ आप मन ला इंटरव्यू के दौरान देखे बर और सुने बर मिलही। तो आप मन ह देखत रहिहव। संजय जायसवाल जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, अभिनंदन हवय। भाई, आप मन ला जोन मोर यहाँ पहुँचे हा, ओखर लिए जय जोहार हे। आप मन के यूट्यूब के माध्यम से मोला जो दर्शक हे और भाई मनोहर पटेल आप आया, एखर लिए बार बार हृदय से आभार व्यक्त करत हूँ। और जो मोर देखने वाला है, यूट्यूब के माध्यम से सुनने वाले है, वो भाई मन ला हृदय से आभार व्यक्त करत हूँ। और वैसने आप मन एक छुपे हुए कलाकार ला अपन छत्तीसगढ़ और देश विदेश तक के पहुँचाने वाले भाई मनोहर पटेल, आप ला हृदय से आभार व्यक्त करत हूँ। जी, धन्यवाद भैया। तो भैया, हमर मन के तो गोठ बात ह अभी से सरलघा चलबे करही, ओखर से पहले हम चाहत हन एकाक सुग्घर असन आप मन ह गाना सुना रहिथे, फिर हमर जो गोठ बात हे, एला सरलघा आगू बढ़ाए रहिथन हमन ह। बिल्कुल भाई, आप मन के एक बहुत एक लालसा हे, तो आप मन के ये जो सीजन में निकलिस हमर मन के देवी भजन जस गीत, वो आप मन ला सुनात हन। नौ दुर्गा सजे हे नौ दिन नौ रात मा हो, मोर दाई सजे हे नौ दिन नौ रात मा, नौ दिन नौ रात मा हो, नौ दिन नौ रात मा, नौ दुर्गा सजे हे नौ दिन नौ रात मा, मोर दाई सजे हे नौ दिन नौ रात मा। बहुत ही सुग्घर आप मन के ये गीत है। तो जायसवाल जी, आप मन ह बता रहिथे कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के गांव कहाँ पड़थे, हमर दर्शक मन ला बताते हो। ये मोर गांव लोरमी के समीप म हवय मोहतरा तेली, ग्राम मोहतरा तेली के हूँ। और मोर नाम है संजय कुमार जायसवाल, जो लोक गायक के बीच म, आप मन के बीच म गीत प्रस्तुत करत हूँ। आप मन के जिला भी हमर दर्शक मन ला बताए रहिथे हो। अच्छा, मोर मन के जिला मुंगेली हवय। काबर अभी मुंगेली जिला होइस, ओखर पहले बिलासपुर जिला रहिस हवय, है ना? और थाना हमर लोरमी हवय और तहसील लालपुर होय हवय। अच्छा। तो आप मन ह हमर दर्शक मन ला बताते हो कि कैसे आप मन ह ये संगीत लाइन से जुड़े, कब से रुझान करे, कहाँ से आप मन ह प्रेरणा ले के संगीत लाइन से जुड़ना चाहे, ऐसे करके कब से शुरू करे ह, बता रहिथे जम्मो बात ला आप मन। ये तो मोर अब कहा जाए, जेन समय पढ़त रहे हूँ, सातवीं आठवीं, वो समय मैं पढ़ाई से एकदम कम रहे हूँ। हाँ। वो समय मैं गीते संगीत में रुचि रहिस हे, तो लगभग मोर 25 से 30 साल हो गए ये संगीत के लाइन में। हाँ। हाँ, 25 से 30 साल हो गए हवय। वो समय का हे, नाटक वाटक सब रहे, स्कूली कार्यक्रम, तो मजा आत रहे हूँ। हाँ। हाँ। तो आप मन ह जब स्कूल जात रहे शुरुआती तौर में, तो जैसे कि स्कूल में कुछ भी सांस्कृतिक, कुछ भी कार्यक्रम हुआ, आप मन ओमा भाग लेवत रहे हो? हाँ, ओमा भाग लेत रहे हूँ, देशभक्ति गीत गात रहे हूँ, और संग में कव्वाली उब्बाली लइका मन के साथ में जब सामूहिक डांस वांस रहे, तो सब लड़की और लड़का मन के ओमा बीच में भाग ले। अच्छा, और आप मन के घर परिवार में आपे मन पहली कलाकार हो कि पहली से अउ कोनो रहिन हवे? मोर घर परिवार में कोई कलाकार नहीं है भाई, एक मैं ही बस हूँ। हाँ। तो आप मन ह जब ये संगीत लाइन से जुड़े, तो आप मन ह पहला रिकॉर्डिंग कब करवाए, कब कहाँ कराए रहे, कौन से स्टूडियो से, दर्शक मन ला बताए रहिते हो? ये सबसे पहली तो मोर सुंदरानी यहाँ से हो रहिस हे और ओसवाल भैया यहाँ से। जेन समय कैसेट के माध्यम रहिस हे ना, तो मैं और लक्ष्मण लहरी यादव, रजनी भाभी, इंखर मन के साथ में जाके हमर मन के कैसेट निकले रहिस, जेन मया मोहब्बत लव, तोर सुरता म निंदिया, ये सबसे पहली हमर प्रथम रिकॉर्ड हे। ओखर बाद दूसरा रिकॉर्ड जो अपन लोरमी में अमल म्यूजिक हे, ओखर यहाँ रहिस हे, और एक एके कंपनी लोरमी से वहाँ रहिस हे। तो आप मन के गाना के कैसे मार्केटिंग रहिस हे, पब्लिक मन कैसे पसंद करिन, कतेक आप मन के व्यू वगैरह आइस, आप मन हा बता रहिस हे, चलन कैसे रहिस हे? अब ओ समय तो ये सब चीज़ नहीं रहिस, काबर कैसेट के रहिस हे दौर, रील वाले सिस्टम रहिस हे। अभी जो चलत हे बढ़िया सा, अब ये सिस्टम ऐसे तो अभी हमर मन के गणेश बंदना है ना, बहुत सुपरहिट होइस। और कलार टूरा के नियत बिगड़ गए, वो बहुत अच्छा मार्केट में चलत हे, जो आज भी मतलब बहुत सुंदर, हाँ, व्यू में हवे। अच्छा, अच्छा। तो आप मन के गीत संगीत के बात करें तो कतेक सारा आप मन हा गाना होही रिकॉर्डिंग करवा चुके हो, दर्शक मन के बीच में लॉन्च कर चुके हो? मोर मन के देखा, सबसे पहली तो एके मुंगेली से निकलिस गणेश वंदना, ओखर बाद जस गीत निकालेंव, ओखर बाद एमएस कंपनी से आइच मोर मन के जस गीत आइच, छत्तीसगढ़ी आइच, ओखर बाद सरगांव से निकालेंव, अंशु वीडियो वर्ल्ड से निकालेंव, और अभी मिक्सिंग पॉइंट अपन जो कवर्धा से हे, वहाँ चलत हे, एजे से। तो जायसवाल जी, आप मन के बहुत सारा वीडियो हवे जो यूट्यूब के माध्यम से देखे बर मिलथे। हाँ। आप मन बहुत सारा प्रस्तुति भी देथव, तो कहाँ-कहाँ आप मन ह प्रस्तुति दे हव, कैसे टाइप के आप मन के प्रस्तुति रहिथे, बता रहितेव? अच्छा, हमर मन के प्रस्तुति एक लोकगीत के माध्यम से रहिथे। दिसंबर के समय आथे, वो समय देथन, नवरात्रि के समय आथे, वो समय देथन, शासकीय कार्यक्रम मिले, जैसे झारखंड, बोकारो, ये सब जगह हमन मन के कार्यक्रम देहन, असम, गुवाहाटी और हैदराबाद भी गे रहेंव 8 दिन लालजी भैया के साथ में, और यहाँ गे रहेंव, शिरडी भी गे रहेंव, यहाँ सब जगह हमन मन के प्रस्तुति लोकगीत के माध्यम से हम दिए हन वहाँ। तो आप मन ह बहुत सारा गाना भी रिकॉर्डिंग करवा हा, तो अभी सबसे ज़्यादा आप मन के कौन सा गाना ह हिट होइस हे और सबसे ज़्यादा मार्केटिंग चलिस हे, बता रहितेव आप मन ह? ये हमर सबसे ज़्यादा मार्केटिंग म लाइस हवे जो अपन गणेश वंदना हे, एके कंपनी मुंगेली से, जेखर रिकॉर्डिंग संजय पटेल जी हर हवय, वो जबरदस्त अपन चलत हे मार्केट म। और दूसरा म ये कलार टूरा के नियत बिगड़ गे, सीजी सॉन्ग म चलत हवय सबसे ज़्यादा। तो आप मन के जो गणेश जी के रहिस हे, एला आप मन किसे टाइप के रचना करे रहे, थोड़ा गा के हम दर्शक मन ला भी सुना दे रहितेव। बिल्कुल भाई, आप मन के आदेश हे तो बिल्कुल आप मन के बीच म सुनाबो। ये गणेश वंदना ह बहुत अच्छा गीत हे अउ चलत हे, हर जगह जाबे तो ये सुने ल मिलथे ये गीत ला। तोला पहिली मनावत हौं गा गणपति गजानंद देवा, तोला पहिली मनावत हौं गा गणपति गजानंद देवा, गणपति गजानंद देवा, गणपति गजानंद देवा, गणपति गजानंद देवा, गणपति गजानंद देवा रे, देवा रे, देवा रे। तोला पहिली मनावत हौं गा गणपति गजानंद देवा। ये गीत रहिस हे। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गणेश जी के, आप मन के जो भजन रहिस हवे, बहुत ही सुघर हवे। और तो अभी तक जैसे कि अभी आप मन बहुत सारा गाना गा चुके हो, तो अवइया दिन म आप मन ह अउ कौन कौन सा नवा नवा गीत संगीत आप मन ह लेके अवइया हो, बता रहितेव? ये अभी जो अभी ये नया मार्केट में आने वाला है, एजे कंपनी बिलासपुर से, एखर वीडियो शूटिंग चलत हवे। और कुछ दिन अभी थोड़ा सा 8-10 दिन लेट हवे, तो वो गीत ये टाइप के हवे, बहुत सुंदर गीत हवे। जी, हमर दर्शक मन ला भी थोड़ा से सुना दे रहितेव, कौन सा हे? बिल्कुल सुना देथन वो गीत ला आप मन के बीच म। मोरे अवइया गीत के ये बोल हवय, गीत के भाव हवय, हाथ म धर के मुँह म डार, हाथ म धर के मुँह म डार, बने सही तै चबा ले, हाँ हाँ बने सही तै चबा ले, जब जाही, जब जाही रसा भीतरी मा जन्नत के सुख ला पाबे, जब जाही रसा भीतरी मा जन्नत के सुख ला पाबे। अल्टी पल्टी मार के कथा चूना ला डार के, बंगला पान लपेट के देहौं मुँह ला वो तै फार के, बंगला पान लपेट के देहौं मुँह ला वो तै फार ले। खाए बर झन करना बेर, खाए बर झन करना बेर, रस भरी के रस पी जाबे, रस भरी के रस पी जाबे। जब जाही, जब जाही रसा भीतरी मा जन्नत के सुख ला पाबे, जब जाही रसा भीतरी मा जन्नत के सुख ला पाबे। ये प्यारा सा गीत है। बहुत ही सुघर आप मन के गीत है जसवाल जी। तो जसवाल जी, आप मन ह बहुत सारा प्रोग्राम करथव, तो अभी तक आप मन कतेक सारा प्रोग्राम कर ले हो और कहाँ-कहाँ आप मन ला प्रस्तुति दे के मौका मिलिस हे? अभी 8-10 दिन पहली ये नवरात्रि में चलिस हे, तो अपन तीन चार जगह गेन। लाखासार में गे रहे हन, झाफल में गे रहे हन, अभी ये वर्तमान के अभी ये दे, अभी चकरभाठा गे रहे हवन। हाँ, महारुद्र यज्ञ रहिस, वहाँ भी गे रहे हन। रामायण भी में जाथन। तो आप मन ह अपन गायकी के अलावा, सिंगिंग के अलावा और का-का करथा, हमर दर्शक मन ला बता रहितेव। गायकी के अलावा अब मैं ह पैडो बजात हूँ। हाँ, ये पैड ला मोला 15 साल हो गए। पैड बजात हूँ, जब ठलहा टाइम रहिथे, कोई भाई कलाकार के आ जाथे फोन, तो पैड भी बजाए चल देत हूँ, आर्गन बजाए बोलथे तो आर्गन भी बजा देत हूँ। जैसे मतलब आदेश आ रहिथे, वो आदेश के पालन मैं कर लेत हूँ। अच्छा, और आप मन के शिक्षा दीक्षा के बात करिन त कहाँ तक के आप मन के पढ़ाई लिखाई होए हवय? शिक्षा दीक्षा नहीं के बतौर है भाई रे। काबर 10वीं में तो दू तीन बार फेल हो गए, काबर ये संगीत के लाइन में ऐसे है कि मैं दू तीन बार फेल हो गए हूँ। हाँ। और आप मन के घर परिवार के बारे में भी बता रहितेव, कौन कौन है आप मन के घर परिवार में? मोर मन के घर परिवार में हमन तीन भाई होथन अउ एक बहिनी, जेम बड़े भाई ह बिलासपुर में सर्विस में हे अउ मझला वाले खेती किसानी करथे अउ टाइम मिल जाथे त पार्ट टाइम में खेती किसानी महूँ करथौं। अउ बाकी तो मोर कॉलेज कारी जिंदगी अपन हे। हाँ। तो जैसे कि आप मन ह भी बहुत टाइम से कलाकारी क्षेत्र में जुड़े हुआ, तो आप मन ह भी कोई अपन से बड़े कोई गायक होही, सिंगर होही, जेन मन ला प्रेरणा स्रोत मान के ओखर मन के गीत संगीत ला आप मन गुनगुनात हो, रियाज करत हो, तो कोन ला अपन प्रेरणा स्रोत मानथव आप मन? मोर एक प्रेरणा स्रोत हे जो मोर पूजनीय हे कहिदे, जोन यहाँ तक सीढ़ी पहुँचाए हवय, लक्ष्मण लहरी यादव हे, जेकर साथ में मैं 15 से 20 साल चले रहे हूँ कार्यक्रम में। और अभी वर्तमान में मैं लालजी भैया श्रीवास के साथ चलत हूँ, जेकर साथ मैं झारखंड, बोकारो, उड़ीसा, हरिद्वार, जगन्नाथ, ओखर माध्यम से ये सब जगह में जाके ओखर साथ में जात हूँ, आत हूँ। ये मोरो दोनों प्रेरणा स्रोत हवय, जो संगीत के लाइन में घुसाइन तो मोला लक्ष्मण लहरी यादव जी और लालजी भैया मोला ये घुसाइन। अच्छा। और जब आप मन शुरुआती दौर में ये फील्ड में आए, ये क्षेत्र में, तो आप मन ला फैमिली सपोर्ट कैसे मिलिस हे? रोक टोक रहिस हे के सपोर्ट रहिस हे, बता रहितेव? नहीं, ऐसे कुछ रोक टोक नहीं रहे। वो समय हमर पिताजी जियत रहिस तो ओखर एक बहुत बड़े शौक रहिस हे। एक छोटे से, अभी तो घर कुरिया बन गए तो थोड़ा सा अलग हो गए। वो समय हमर फागू भैया रहिस हे जो हमर आज भी साथ देथे, हमर अध्यक्ष महोदय। और वो समय निकालन तो हम लाए रहेन गायिका प्रेमा केंवर बिलासपुर से। तो वो 500-600 रुपया में आए रहिस। तो वो समय हमर बाप ह ये कहे कि ये तुम बिगड़त हव, ये करत हव, जानत हव, जो पहले के सियान मन के अलग अंदाज रहे। तो वो समय कहत के तुमन मुख्यमंत्री कार्यक्रम देहा का, कोई विधायक के कार्यक्रम देहा का, ये ओखर रहिस हे। लेकिन आज जिंदा रहितिस त आज ओखर सपना साकार रहिस हे, जो ला हम देखातेन के मुख्यमंत्री के हम बगल म रहिथन, मुख्यमंत्री के टोटल कार्यक्रम देथन, टोटल शासकीय कार्यक्रम देथन। आज जिंदा रहितिस तो आज बतातेन कि पिताजी हमर मन के ऐसे हे, आप मन के जो रहिस हे, इच्छा रहिस हे, वो इच्छा ल पूर्ण करेन ऐसे करके। आज हमर बीच से हमर बाप गुजर गए हवय। तो अभी आप मन ह आगे कुछ विशेष सोचे हव संगीत लाइन में, आप मन ह छत्तीसगढ़ी लाइन में बता रहितेव का आगे अउ कुछ विशेष करने वाला हो आप मन ह? अब यही है, देख भाई, आज के दौर में पूरा चारों एरिया में कहा जाए, है ना? अभी मिक्सिंग पॉइंट वह बिरकोना से तीन ठी मोर मिक्सिंग माढ़े हवय ट्रैक, वहाँ जाहूँ। और एमएस में हवय, एजे कंपनी में, ये सब जगह भी देवत हूँ। मार्केट तो बहुत अच्छा हवय मोर मन के गीत संगीत के। और जसवाल जी, जैसे कि कुछ नवा नवा कलाकार होथे जो संगीत लाइन में आना चाहथे, तो उनखर मन लिए भी कुछ बात बता रहितेव कि कैसे ये फील्ड में आगे बढ़े जाए, का तैयारी रखे, कैसे टाइप के शुरुआत करे? ये ह कलाकारी एक ऐसे बात है भाई, मेहनत के फल मीठा होथे। तय वो में संगीत ल जितने दूरिहा करहा, उतने दूर हो चले जाए। मेहनत करे से कोई संगीत और कोई चीज़ ह बड़े नहीं है। मोर यहाँ से कम से कम पैड वाले पचासों आदमी सिखाए होहूँ। जेन समय 30 में पैड बजात रहे हूँ तो बिलासपुर जिला रहिस हे, वो समय 20 ल बेच के मैं 30 लिए रहे हूँ। और आज मोर यहाँ से कम से कम 40-50 लइका सीख के निकल के बढ़िया तिवारी कार्यक्रम में बजाथे, तो कोई गेंदले के कार्यक्रम में बजाथे, तो कोई प्रेमानंद चौहान के कार्यक्रम में बजाथे। बहुत दूर दूर के आथे, कवर्धा, एती कोरबा उरबा, बहुत दूर दूर के आथे, मोर सिखाए हूँ। तो जसवाल जी, आप मन ह काफ़ी टाइम से संगीत लाइन से जुड़े ह, तो जैसे आप मन के जतेक भी गीत संगीत सुनन ह दर्शक हवे, आप मन के पसंद करन है, उनखर मन से आप मन ह कुछ कहना चाहा, कुछ अपील करना चाहा? भाई मन से ही निवेदन करहूँ कि जो मोर गीत संगीत हे, आप ला बहुत सुंदर सुनाओं। और यूट्यूब के माध्यम से मोर मनोहर भाई, छोटे भाई आए हवय, ये चैनल ला सब्सक्राइब करहव, बेल आइकन के घंटी ला दबाहव और ज़्यादा से ज़्यादा शेयर करहव। तो जायसवाल जी, आप मन से हमन ह विदा लेथन, ओकर से पहले हमर चैनल बर भी आप मन एक आध गाना सुना देते, फिर आप मन से हमन ह विदा ले रहितेन। बिल्कुल भाई, आप मन के गीत संगीत बर मैं बिल्कुल सुना देता हूँ। ये प्यारा सा गीत एसबी कंपनी से जो गीत निकले रहिस हे, बहुत धूम मचइस गीत, आज भी चलत हवय, सरगुजिहा दे गीत हे। अच्छा, सुना रहिथव आप मन ह। बिल्कुल भाई। मुकु देना मोला गोरी मुकु देना वो, मुकु देना मोला गोरी मुकु देना वो, पिए हवौं लिटी टूरी मुकु देना वो, पिए हवौं लिटी टूरी मुकु देना वो, मुकु देना मोला गोरी मुकु देना वो, मुकु देना मोला गोरी मुकु देना वो, पिए हवौं लिटी टूरी मुकु देना वो, पिए हवौं लिटी टूरी मुकु देना वो। ये एसबी कंपनी से मोर मन के लॉन्च होए हवय। अच्छा, बहुत ही सुघर है आप मन के ये गीत अभी। तो जायसवाल जी, आप मन ह संगीत लाइन से जैसे ही जुड़े हो, बहुत जगह आप मन ला आए जाए के मौका मिलिस हे, दूर दराज आए बर, और दर्शक मन के भी काफ़ी मया दुलार मिलथे कहीं आथव जाथव। तो अब आप मन ला कैसे टाइप के लगथे, कैसे अनुभूति होथे आप मन ला? जब मंच म जाबे न भाई, जब दर्शन उखर मन के समाज के जब होथे, पब्लिक के, त अइसे लगथे कि अब वो समय के बाते अलग हे, है ना, बड़ा आनंद ही आनंद लगथे। तो उखर मन के जो डिमांड रहिथे गीत संगीत म कि नहीं भैया आप ये गीत लगावव, भैया आप ये गीत लगाओ, तो उखर मन के जो गीत चाहिए, उहला भरपूर आनंद से उखर प्रयास करथौं कि आप मन ला जो गीत चाहिए। बशर्ते मोर एके रहिथे कि वो बीच में कई कई ऐसे आदमी आ जाथे कि भाई अमुक कलाकार के गीत लगा, तो उहला निवेदन करथौं, भाई मोर पास इतना गीत हवय कि मैं दूसर कलाकार के गाए में असमर्थ हूँ, लेकिन आप मन के मान सम्मान रखे बर मैं बिल्कुल अंतिम में गाहूँ, अंतिम छोर में। ऐसे करके उखर दिल ला भरथौं और गीत संगीत में उहला सरबोर करथौं मैं। अच्छा, तो आप मन ला कौन कौन सा गाना के ज़्यादा डिमांड करथे, फरमाइश करथे दर्शक मन ह, प्रोग्राम के दौरान बताए रहिते? ये दर्शक मन मोर सबसे ज़्यादा ये कलार टूरा के नियत बिगड़, येला सुनना चाहथे। और मुकु देना जो अभी ये जो लॉन्च अभी जो गीत सुनाए हूँ, एजे कंपनी से आने वाला है, ये गीत मन के मोर जबरदस्त है। अच्छा, तो आप मन हमर दर्शक मन ला भी ये जो नियत बिगड़ गे, ये गीत ला सुना दे रहिते। हाँ, ये गीत ह अपन मन के एसएस म्यूजिक लहरिया वीडियो वर्ल्ड सिंघनपुरी से आए हवय। नियत बिगड़ गए, नियत बिगड़ गए, नियत बिगड़ गए जी। नियत बिगड़ गए, नियत बिगड़ गए, नियत बिगड़ गए जी। ये कलार, ये राउत, ये कलार टूरा के नियत बिगड़ गए, खोजेंव बारी कोला। ये कलार टूरा के नियत बिगड़ गए, खोजेंव बारी कोला। ये प्यारा सा गीत है भाई। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गीत है संजय जायसवाल जी। और आप मन ह हमर चैनल में आए और आप मन के जतिक भी संगीत के सफर रहिसे, कहाँ से शुरुआत करे हो, कैसे करे हो, आप मन अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच में रखे, बहुत ही बढ़िया। आप मन ला वो बहुत बहुत धन्यवाद, आपो मन ला हृदय से आभार हवय। आपो मन ला धन्यवाद है भाई, जो हमर तक के पहुँचे और जो दर्शक बंधु है, वो भाई मन से निवेदन करहूँ कि हमर छोटे भाई मनोहर पटेल यूट्यूब के माध्यम से हमर बीच में आए हैं और आप मन के बीच में छोटे छोटे कलाकार ला आप मन के बीच में रूबरू करथे। त आपसे मोर निवेदन हवय कि भाई के यूट्यूब के माध्यम से जो गीत संगीत आप ला सुने और सुनाए ला ये हमर बीच में आथे, तो आके ये इतना मेहनत करथे, इतना धूप में आथे, इतना बरसात पानी में, एखर कोई टाइम नहीं है। त आप मोर जम्मो संगवारी और दर्शक से निवेदन करहूँ कि भाई के जो यूट्यूब के चैनल है, वो बाकायदा शेयर करहो, सब्सक्राइब करहो और बेल आइकन के घंटी ल दबाए ला मत भुलाहो। काबर आप मन के ये छोटे से यूट्यूब के हमर मनोहर भाई हर हवय, आप मन के भाई, आप मन के दुलरुआ, आप मन के भतीजा, आप मन के बेटा, हमर मनोहर भाई ला, एला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहो। और वैसे शेयर करो कि हमर भाई ह आज एक छोटे से हे, ऐसे कृपा बरसा के रखो कि हमर भाई कल के डेट में चरपहिया में हमर मनोहर भाई घूमे। यही आप मन से अपील करत हूँ और निवेदन करत हूँ हाथ जोड़ के कि बेल आइकन के घंटी ले मनोहर पटेल के यूट्यूब के माध्यम से जो चलथे, वो शेयर करहो और घंटी ल दबाहो। यही आशा और विश्वास के साथ भाई आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, धन्यवाद जायसवाल जी, आप मन ला। और संगवारी हो, आप मन ला पता हवय कि ऐसे ही हमन ह हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, छोटे से छोटे जो भी कलाकार रहिथे, अपन चैनल के माध्यम से आप सबके बीच म लाथन, आगे बढ़ाए के प्रयास करथन। तो जरूर आप मन हमर चैनल ला सपोर्ट करहव, सब्सक्राइब करे बर झन भुलाहव। तो चलो फिर मिलथन कोनो नवा पहुना मन के साथ, तब तक के लिए जय जोहार हवय आप जम्मो झक ला। जय जोहार।